रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्ता मर्तोरुकामार्भटिकासनस्तां दंष्ट्रोल्लसत्कोत्रिमुकारविन्दां कोटीरसञ्चिन्नहिमांशुरेकाम् हलं कपालं ददतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं सृगाढ्यां वाराहि संज्ञां प्रणमामि नित्यम्। रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्ता मर्तोरुकामार्भटिकासनस्तां दंष्ट्रोल्लसत्कोत्रिमुकारविन्दां कोटीरसञ्चिन्नहिमांशुरेकाम् हलं कपालं ददतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं सृगाढ्यां वाराहि संज्ञां प्रणमामि नित्यम्। रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्ता मर्तोरुकामार्भटिकासनस्तां दंष्ट्रोल्लसत्कोत्रिमुकारविन्दां कोटीरसञ्चिन्नहिमांशुरेकाम् हलं कपालं ददतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं सृगाढ्यां वाराहि संज्ञां प्रणमामि नित्यम्। रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्ता मर्तोरुकामार्भटिकासनस्तां दंष्ट्रोल्लसत्कोत्रिमुकारविन्दां कोटीरसञ्चिन्नहिमांशुरेकाम् हलं कपालं ददतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं सृगाढ्यां वाराहि संज्ञां प्रणमामि नित्यम्। रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्ता मर्तोरुकामार्भटिकासनस्तां दंष्ट्रोल्लसत्कोत्रिमुकारविन्दां कोटीरसञ्चिन्नहिमांशुरेकाम् हलं कपालं ददतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं सृगाढ्यां वाराहि संज्ञां प्रणमामि नित्यम्। रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्ता मर्तोरुकामार्भटिकासनस्तां दंष्ट्रोल्लसत्कोत्रिमुकारविन्दां कोटीरसञ्चिन्नहिमांशुरेकाम् हलं कपालं ददतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं सृगाढ्यां वाराहि संज्ञां प्रणमामि नित्यम्।
रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्ता मर्तोरुकामार्भटिकासनस्तां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुकारविन्दां कोटीरसञ्चिन्नहिमांशुरेकाम् हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं सृगाढ्यां वाराहि संज्ञां प्रणमामि नित्यम् रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्ता मर्तोरुकामार्भटिकासनस्तां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुकारविन्दां कोटीरसञ्चिन्नहिमांशुरेकाम् हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं सृगाढ्यां वाराहि संज्ञां प्रणमामि नित्यम् रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्ता मर्तोरुकामार्भटिकासनस्तां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुकारविन्दां कोटीरसञ्चिन्नहिमांशुरेकाम् हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं सृगाढ्यां वाराहि संज्ञां प्रणमामि नित्यम् रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्ता मर्तोरुकामार्भटिकासनस्तां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुकारविन्दां कोटीरसञ्चिन्नहिमांशुरेकाम् हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं सृगाढ्यां वाराहि संज्ञां प्रणमामि नित्यम् रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्ता मर्तोरुकामार्भटिकासनस्तां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुकारविन्दां कोटीरसञ्चिन्नहिमांशुरेकाम् हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं सृगाढ्यां वाराहि संज्ञां प्रणमामि नित्यम् रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्ता मर्तोरुकामार्भटिकासनस्तां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुकारविन्दां कोटीरसञ्चिन्नहिमांशुरेकाम् हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं सृगाढ्यां वाराहि संज्ञां प्रणमामि नित्यम्